चिप्स मन ला सुखा दे, धूप लागत जी। हैं? दई। तो चलो, हरे हमर बैग, जेमा मेहा कपड़ा मन ला रख डले हूँ। अभी पूरा कपड़ा मन रखाए नहीं है, अभी थोड़ा से बस कपड़ा रखे हूँ। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली मोर बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार हे। त संगवारी हो, आज जो है अपन व्लॉग की शुरुआत करत हूँ, ओला मेहा दोपहर से करत हूँ, पर मेहा सुबह के जो रूटीन रहिस हे, वो कुछ मैं स्पेशल बनात रहे हूँ, तेकर मेहा वीडियो बना डले हूँ। त संगवारी हो, आज के हमर वीडियो में का स्पेशल है, वैसे भी आज मैं आप मन ला कुछ बात भी बताने वाला हूँ, तो आप मन हमर व्लॉग वीडियो में बने रहो, आप मन ला पता चल जाही। तो चलो संगवारी हो, आज मैं काटत हूँ चिप्स है, ये देखो आलू है, एक हाथ में ओकर मशीन है चिप्स काटे के, और एक तरफ टप लगा ले हूँ, ये दे ऐसी ऐसी कटत है, देखो गोल गोल साइज में मस्त पतला पतला कटत है। ये देखो, एला अभी उबालना है, तो एला उबाले के भी प्रोसेस आप मन ला दिखाऊं मैं ह। और मम्मी ह एला छील के रख दे हे आलू ला, ताकि जल्दी हो सके करके। और एमा ये देखो, अतना सारा अभी कट गए है, अब एला पति देव ह काट के निकाले हे। ये देखो, ये कैसे दिखत हे तेला, ओला ही काटे, मतलब कि ना, वो देखत रहिस हे कि बनथे त नहीं बना ये वाला म करके, पर थोड़ा खराब हो गए तइसे लगथे, मतलब पतला काटे के हरे ना, तेकर कारण। तो चलो फिर एला काट लेथन, ओकर बाद ना एला उबाले के प्रोसेस आप मन ला मैं ह बताहूँ। तो संगवारी हो, अभी करे बर आ गए हव नाश्ता। अभी आलू आधा ही कटा है, पूरा नहीं कटा है, चिप्स पूरा नहीं काटे हूँ अभी। तो पहली नाश्ता कर लेथन करके मैं नाश्ता करे बर आ हूँ। और का बना हूँ नाश्ता में, चलो आप मन ला दिखात हूँ, ठीक है। तो देखो, नाश्ता में बना हूँ सेमी, आलू अउ मटर के सब्जी और ए तरफ ही मोटा वाली रोटी। तो दोनों झन के लिए ला के रख डले हूँ। मोर साथ साथ मा पति देव हा भी अभी आगे नाश्ता करे के लिए। ये देखो, पर ये है ना रोटी सब्जी तो पता नहीं खाही, पर स्पेशल अउ का लाए हे ओला देखो। मैं खाने वाला हूँ समोसा। तो ये अपन लिए स्पेशल लाए हे, हम ह एती रोटी सब्जी खावत हन। एला समोसा पसंद नहीं है शायद। अच्छा, पसंद हवय। ते तो बोलता समोसा पसंद नहीं है, मोर समोसा काबर नजर लगात ते? ए खाने मैं टेस्ट करके बताता हूँ, अगर अच्छा नहीं लगी तो मत खाबे ते हा। मैं कर लूँ टेस्ट, मैं ही खा लूँ। मैं बतात हूँ ना जी। नहीं, मैं कैसने भी रहा, मैं खा लूँ, कोई दिक्कत नहीं है। दिखा ना, मैं बता। नो, नो, नो। एकदम हरामी है, देखते। और संगवारी मन ला खिला दे। हैं? चलो ठीक है, ये आप मन के लिए हरे समोसा। एक ठन बस? नहीं, बहुत सारा है, जितना उठाना है उतना उठा लो, ऑनलाइन खा लो। तो चलो फिर नाश्ता कर लेथन। अभी मैं आ गई हूँ किचन में, काके आलू चिप्स भी कटा गए हूँ, नाश्ता भी कर डले हूँ, है ना। ओकर बाद आ गई हूँ किचन में, तो किचन में चलो आप मन ला मैं बतात हूँ चिप्स के प्रोसेस, ठीक है। तो चलो वीडियो में बने रहो। सबसे पहली हमन ला पानी ला गरम कर लेना है, मतलब कि डबकत तक ले। तो हमर पानी हा डबके के शुरू हो चुके है और ये सफेद दिखत है पानी हा, एकर कारण दिखत है कारकि एमा मेहा फिटकिरी डाले हूँ। तो फिटकिरी एकर कारण डाले हूँ कारकि जो आलू चिप्स से लाल वाल पना रथे ना, वो साफ हो जाथे, ओकर कारण फिटकिरी डाले जाथे, है ना। तो ओकर बाद अब मैं डालहूँ नमक, ये देखो नमक डालत हूँ। तो अब नमक और फिटकिरी ह तो डल चुके हे, एकर बाद डालबो चिप्स जेला हमन ह काटे हन। तो ये देखो, हमर चिप्स ह उबल के तैयार हो गए हे। त एला मैं ह गंजी म उबाले रहे हूँ, त एला पर्रा म एकर कारण रखे हूँ, ताकि एकर जो पानी गरम रथे ना, तो पानी ह पूरा निकल जाही करके। अइसन में का हे, गंजी म ही रख दे रबे ना, तो ओमा पानी रथे, तो आलू ह अउ पक जथे, तो ओहा पूरा पिचपिचा जथे, मतलब कि एक साथ पूरा फेंटा जथे, है ना। ओकर कारण एला पर्रा में रख डले हन, ताकि पानी ह अपन निथरही करके। तो पूरा पानी निथर चुके हे। चलो अब ले जाथन ऊपर। तो एला मोर पति देव ह ले जात हे। चुरमाटी जाथस का जी? तो पति देव ह ले जात हे एला छत के ऊपर। मोला गरम हे करके ते मत लेग जा करके अपने ह लेगत हे। देखो संगवारी हो, पति देव ह चिप्स सुखाए के लिए अपन आइडिया पानी जमा डले हे। तो ये मम्मी के साड़ी हरे जेला ये सुखाए के लिए, चिप्स सुखाए के लिए लाले मम्मी करा ले। अउ साइड में लगा दे ईंटा, कारकि हवा मन ह बहुत ज़्यादा चलत हे। अउ ए तरफ ला डले हे चिप्स ला। ये देखो, ये चिप्स भी ला डले हे, तो चलो अब एला सुखा लेथन। संगवारी हो, चलो अब चिप्स ला सुखा लेथन। बहुत टाइम हो गया, लगभग 11:30 हो गए हे। महूँ ल एकदम गर्मी लगत हे, अभी नहाए नहीं हों त। अउ ए तरफ हमर पति देव हमर हेल्प करे के लिए आहे, अतना धूप में अकेला कहाँ काम करत रहबे, अइसे करके बेचारा मोर साथ दे बर आहे। तो चलो फिर सुखा लेथन फटाक ले, बहुत गर्मी लगत एकदम, ए दई भयंकर धूप हे एकदम। अब मोर पति देव हा चिप्स सुखाए के लिए लग चुके हे। देखव, एक एक ठन कर करके चिप्स मन ला सुखात हे। धूप लागत जी? हैं? दई। तो चलो भैया, अब हमू सुखा लेथन। तो संगवारी हो, चिप्स मन ला सुखाए के बाद ना मैं आ गे रहे हूँ नीचे मा, तो फिर बहुत ज़्यादा टाइम हो गे रहिसे सुखावत ले, अउ एकदम धूप के मारे पछता रहे हूँ एकदम। मोर हालत हे ना बेंड हो गे रहिसे धूप मा सुखा के, ओला इतना पसीना पसीना भी हो गे रहे हूँ, एकदम कंझट लग गे रहिसे, चट चट जरत रहिसे एकदम। तन ओकर बाद मैं है ना तुरंत नहाए बर चले गेंव, है ना। ओकर बाद आहूँ, ओकर बाद ये देखो, महूँ आज सूट भी पहिन ले हूँ, साड़ी नहीं पहिने हूँ, काबर के धूप के कारण एकदम कंझट लगत रहिस, नहा के आहूँ ना, तब वो ठीक नहीं लगत रहिस हे, तो फिर मैं सूटी पहिन ले हूँ। ओकर बाद मैं आज खाना नहीं बनाए रहे हूँ, तो मैं सोचे हूँ खाना बना लेथूँ अइसे करके। तो अभी मैं आ गई हूँ किचन में खाना बनाए के लिए। तो का बनाथूँ, चलो दिखात हूँ आप मन ला, ठीक है। तो अभी दोपहर में सिर्फ मैं बनाथूँ चावल अउ दाल। तो संगवारी हो, दोपहर में चावल अउ दाल एकर कारण बनाथों, काबर कि मैं सुबह में सब्जी बना डाले रहथों, अउ जे दिन नहीं बनाए रहूँ ना, ओ दिन मैं हा दोपहर में बनाथों सब्जी। तो आज मैं बना ले हूँ सुबह से, है ना। तो ओकर कारण तो अभी हमर खाना हा बन के तैयार हो चुके हे। तो चलो फिर दे देथन मम्मी पापा ला खाना, काबर कि आज लगभग 1:30 बज गए हे, मोर काम थोड़ा लेट हो गए हे, है ना। थोड़ा बहुत काम एको दिन एक्स्ट्रा होथे, त अइसने मोर से काम थोड़ा सा लेट हो जाथे। तो फिर चलो अब खाना देथन मम्मी पापा ला, तो आप मन हमर वीडियो में बने रहा। तो संगवारी हो, खाना दे से पहिली चलो आप मन ला ना एक बार मैं हा चिप्स ला दिखा देथों, सुखाहन तेला, ठीक है। छत में आ गया, हाँ, अब्बड़ धूप है भयंकर। तो ये देखो संगवारी हो, हमर रेल पटरी जैसे पूरा सुखो डले हन, आजू बाजू में लगे हे चक्का, बीच में रेलगाड़ी, है ना। तो ये देखो हमर चिप्स सुखा गए, मतलब सुखाए नहीं है, अभी गीला है, बस सुखाए के लिए इसने रख दे हन। एक एक ठन करके फैला हन ना, तो अब्बड़ कन टाइम लगिस हे अतना कन ला फैलावत मा, त पति देव मोर हेल्प करिस हे, है ना। अब आप मन ला मैं चिप्स दिखा ले संगवारी हो। अब चलथन नीचे, काबर के अब्बड़ धूप हे अउ गर्मी के दिन मन तको अब शुरू हो गए हे बे, मतलब कि छत्तीसगढ़िया भाषा में का बोलथे पता है, हरर हरर के दिन शुरू हो गए हे, इसे बोलथे, है ना। तो अब जाथन, अब दूहूँ खाना फाइनली, ठीक है। तो संगवारी हो, खाना पीना खाए के बाद मा मैं हा थोड़ा से आराम करे के लिए चले गए रही हूँ, तेकर कारण आप मन से मैं हा गोठ बात नहीं कर पाहूँ ना। तो अभी हो गए शाम, घर मा दिया अगरबत्ती तको लगा ले हूँ, ओकर बाद मा मैं आ गई हूँ किचन मा शाम किन के चाय अउ पानी बनाए के लिए, मतलब कि पानी, मतलब कि मम्मी के लिए गरम पानी करत हूँ अउ बाकी के लिए चाय, मतलब मम्मी भी चाय पीही, तो पानी पहले पीथे मम्मी गरम पानी, ओकर बाद मा फिर चाय पीथे। तो ओकर कारण चाय भी रख चुके हूँ। तो संगवारी हो, आज आप मन ला एक ठो बात को बताने वाला हूँ। का बात है बताऊँ? चलो ठीक है, बाद में बताहूँ, ठीक है। तब तक ये चाय ला बना लेथन हमन, ठीक है। तो ये देखो संगवारी हो, हमर पति देव ह मैकेनिकल काम में लग गए हे, बनावत हे। पंखा फिटिंग करत हस ना जी? हैं? तेहू काम करथस जी? ऑलराउंडर। सब काम। कैसे? तो संगवारी हो, पति देव ह आज बाजार गे रहिसे, मतलब कि बिरगांव में सोमवार अउ बुधवार के बाजार लगथे, तो फिर बाजार गे रहिसे, ओकर बाद ओ साइड रोड साइड तको गे रहिसे, तो ये लेके लाहे मिठाई। जैसे आज खुशखबरी है, तैसे टाइम मिठाई लेके ला। तो ये देखो, पति देव ह लाहे रसगुल्ला। कैसे जी? अपने पसंद से लाहस मस्त। तो पसंद हो रे, मोटी मत खाबे। वाह, खाबो नहीं खाबो। तो फिर मस्त रसगुल्ला लाहे। टेस्ट कर लो ना। हैं? तो करना था। देखथन कैसे टेस्ट। एकदम एक नंबर है, मस्त। चलो संगवारी हो, अब बनाथन खाना एला खाए के बाद मा। तो आज मैं सब्जी बनात हूँ, चिकन के सब्जी हरे, है ना। तो एला थोड़ा से चपचपा उतारूँ करके एला थोड़ा से अउ औंटात हूँ अभी एकर रसा ला। अब ए तरफ दाल बन चुके हे, तेला थोड़ा से गरम करत हूँ, है ना, काबर कि मतलब दिन में बना दे रही हूँ तो सिर्फ पति देव बस दाल खाथे, तो ओकरे लिए बस ये बचे रहिस, तो ओला गरम करत हूँ मैं हा। और ये हरे अंडा के सब्जी जो मोर लिए हरे। तो संगवारी हो, खाना पीना खाए के बाद मा, घर के काम बूता होए के बाद ना, मैं आगे हूँ अपन रूम मा। और लगभग समय अभी होवत हे 11 बजने वाला हेवे। तो मोला करना हे अभी बैग पैकिंग। और बैग पैकिंग काबर करत हूँ, कहाँ जावत हूँ, तेला आप मन हमर वीडियो मा बने रहो, आप मन ला पता चल जाही। तो चलो फिर करथन बैग पैकिंग। तो ये देखो, ये हरे हमर बैग, जेमा मेहा कपड़ा मन ला रख डले हूँ। अभी पूरा कपड़ा मन रखाए नहीं है, अभी थोड़ा से बस कपड़ा रखे हूँ मेहा। तो एक साइड ना मोर साड़ी मन ला जमा डले हूँ और एक तरफ पति देव के। अक्सर तो पूरा मोरे साड़ी ज़्यादा दिखत अभी, है ना। तो एला हो सके त मैं सुबह पहनहूँ करके एला ऊपर में ही रख डले हूँ, पर देखहूँ सुबह अउ कौन सा साड़ी पहनहूँ तेला, पर एला नरम टाइप हेवे करके मेहा सामने में ही रखे हूँ। तो अब हमर बैग ह लगभग पैकिंग हो चुके हे। तो संगवारी हो, मोर बैग पैकिंग भी हो चुके हवय, अउ काली जुवर मैं कहाँ जावत हूँ ना, ये भी आप मन ला काली जुवर पता चल जही। त संगवारी हो, मैं जिहाँ जावत हूँ ना, उहाँ आप मन ला नया नया वीडियो देखे बर मिली। त आप मन हमर वीडियो मा बने रहू, मैं मात्र हिंट दे दे हूँ, मोर संगवारी मन ला पता चल सके करके, है ना। तो आज के मोर ब्लॉग वीडियो ह अतने तक रहिस हे। ब्लॉग वीडियो पसंद आ गई होही आज के, तो लाइक कर दू, शेयर कर दू, कमेंट कर दू, अउ अतना दूरिहा अगर हमर चैनल में आ गए हो ना संगवारी हो, तो हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर ले रहू। तब तक के लिए संगवारी हो, जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़, गुड नाइट, शुभ रात्रि, बाय बाय।